मनक्यान एकच सतातो हे त्यागाचे त्यागिलेपण. उद्धवा तुज सांगेन मी पूर्ण, सर्वस्वे सांडावा अभिमान, ये लक्षण भक्तीचे. भजनन पूजनन सेज होच, पण अभिमान छोडन, अभिमान छोडे. अभिमानेर पोटली जर आपणे पेटेम री, भाईयो, साधन वेनी। वेनी, वेनी। साधन सोपा छेनी। हा, छेनी। हमार माई कोई ती छ, केताणी बोल रे छा। हा। तमार माई सांभळे वाळो छ, केन तम सांभळ रे छो, सांभळ रे छो। केरी हवेली छे, केरी माडी छे, केरोच काई छे, केर बेटा छे, केर बोडी छे, आपण एकले छा, एकले छा। ओरे ऊपर कबीरदास केगो, क्यों करता अभिमान दीवाना, खुद का नहीं ठिकाना रे। वाह। क्यों करता अभिमान दीवाना, खुद का नहीं ठिकाना रे। ए, क्यों करता अभिमान दीवाना, खुद का नहीं ठिकाना रे। क्यों करता अभिमान दीवाना, खुद का नहीं ठिकाना रे। आहो। काई केरो छ कबीरदास? हा। क्यों करता अभिमान दीवाना? हाँ, खुद का नहीं खुद का नहीं ठिकाना, खुद का नहीं ठिकाना। आवडा भलो घर बांधन माटी। वाह। ओन कबीरदास केगो, चुन चुन कंकर ये महल बनाया, अपन जाके मसनवटा में सोया। आपण कत जान सोवाचा? मसनवटा। मसनवटार माई। आपणो ठकाणो छे भाईयो। हा। भजन सांभळो, थोडा वेळ सांभळो, गणवडा मत। हा, हा। पण भजन सांभळो, भजन। क्यों करता अभिमान दीवाना, खुद का नहीं ठिकाना रे। क्यों करता अभिमान दीवाना, खुद का नहीं ठिकाना रे। ए, लक्षे 84 का फेरा। हा, हा। ये घर नहीं तेरा न मेरा, दो दिन का है मुकाम दीवाना। खुद का नहीं ठिकाना रे। अन क्यों करता अभिमान दीवाना, खुद का नहीं ठिकाना रे। ए, लक्षे 84 का फेरा। हा, हा। ए घर नहीं तेरा न मेरा। वाह, वाह। दो दिन का है मुकाम दीवाना। खुद का नहीं ठिकाना रे। अन क्यों करता अभिमान दीवाना, खुद का नहीं ठिकाना रे। हो, भाईयो, भजन काई केरो छे? हा, हा। लक्षे 84 का फेरा। वाह। ये घर नहीं तेरा न मेरा। हा, हा। दो दिन का है मुकाम दीवाना। हा, खुद का नहीं खुद का नहीं ठिकाना। वाह। आपण कत कत फरनायचा, आपण कतरा हे मेले, आपण छेळी हे मेले, आपण कुकडी हे मेले, आपण से काट काटन खा मेले। हा। फरते, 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 फरते अवची टवारा मानवाचा। वा, वा। मनक्यान कळगो। हा। याच देही घडे देवाचे भजन। हा। आणिक हे ज्ञान नाही कोठे। वा। कुकडी कनाई भजन किदी? कोनी। कोनी। हा, हा। कतरी कतरा कनाई भजन किदे? कनाई सांभळे काय हो? कोनी। हा, तो भाईयो, जेरे सारू करेर छ, हा। ये डिले मायरो से फेकान भजन करा, फेकान भजन। करे। आया वैसा जाना पड़ेगा। एक दिन तुझे नहीं छोड़ेगा। दो दिन का है मेहमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। ये क्यों करता अभिमान दीवाना? खुद का नहीं ठिकाना। ए, आया वैसा जाना पड़ेगा। तुझे नहीं छोड़ेगा। वा, वा। दो दिन का है मेहमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। अन क्यों करता अभिमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। ओहो, काई केरोच भजन। हा। आया वैसा जाना पड़ेगा। वा, वा। एक दिन तुझे नहीं छोड़ेगा। हा, हा। अबे ताणी केनी छोड़ो कोनती, अन के दकारे जेन छोड़ेवाळो छेनी, छोड़ेवाळो। हिंदीम कच, दो दिन का मेहमान। मेहमान म्हणजे दी दाडेर पामणो, दी दाडेर पामणो। ये तो भूल पड़ी है तेरी, इतनी तो करे मगरूरी। बंद पड़ने वाली दुकान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। अन क्यों करता अभिमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। ये तो भूल पड़ी है तेरी। माया भूल पड़गी, मायार माई। हित नहीं तो करे मगरूरी। बोल, बोल। बंद पड़ने वाली दुकान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। अन क्यों करता अभिमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। ये खेल है ऊपर वाले का। जरा जान ले, मिला है मौका, नहीं होना बेईमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। अन क्यों करता अभिमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। ए, ये तो खेल है ऊपर वाले का। बोल भाई बोल। जरा जान ले, मिला है मौका। हाँ। अन नहीं होना बेईमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। अन क्यों करता अभिमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। आहो, मार भाइयों, ये तो खेल है ऊपर वाले का। वाह, जरा जान ले, मिला है मौका। हाँ। काई मोको छे? आज काई मोट वात छे? मोको म्हणजे काई छे? काई? आपणेन पाप पुण्य कळच, आपणेन भाई भेन कळच, हा, आपणेन याडी बाप कळच। हा। जेरे सारू आपणेन भगवान मुंडो देमेलो छे, आणि हीच मोको छे, येरमाई कमाल, येरमाई। दिया वैसा ले जाता। ये तो सारी उनकी मालमत्ता। ये मौन का है ज्ञान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। ए, क्यों करता अभिमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। ए, दिया वैसा ही ले जाता। वाह, वाह। ये तो सारी उनकी मालमत्ता। हाँ। दास मौन का है ज्ञान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। अन क्यों करता अभिमान दीवाना। खुद का नहीं ठिकाना। आहो। भजन काई केरो छे? दिया वैसा ले जाता, ये तो उनकी है मालमत्ता। वाह। पाच तत्वेर शरीर छे, पाच जणा कंती उसना मांगन लाय लियो छे। हा। अन वो ले जाव छे। एक एकेती गोडा चाले देनी। येच वहीर माई देखो, मारो गोडो टर हेरो छ। हा। मारो गोडो रो हेतो तो म दुखे देतो काई? मारो छेनी केन दुखरो, छेनी केन? दुखे। हा, हा करतू 8-10 दात पडगे। 8-10 दात पडगे। दात पडगे। तार रे तो मार रे हेतो तो पडे देतो काई? हा, हा करतू का? पण छेनी। हा। हा, हा करतू कमी आटायेन लागो। हा, तार छे कान। अब गंगा मन तीन वेळा कच मामा, हा। मामा, मग तू काई, काई, काई केरोची? आटाई। तो आटाईनी आवाज हळी हळी आईनी, हळी हळी। आईनी। जो नंजर कमी वेजावच दकाईनी चष्मा वापरच, चष्मा। वापरे। आणि चष्माई दका घालन एक दाड किप्पा अंधारो हे जावच मार भाईयो। हा। जना वोत जाणो लागच। जेरे सारू से अंभाव छोडन चाला। करण केर छ। हा, हा। मार भाईयो। वा। झाड केसुलारो फुलेती मोरी रे। वा, वा। अन झाड केसुलारो फुलेती मोरी रे। केसुलारो फुलेती मोरी रे। अरे झाड केसुलारो फुलेती मोरी रे। अन सेवा भाया तोने नजर लागी रे। अन सेवा भाया तोने नजर लागी रे। तोने नजर लागी रे। अरे। सेवा भाया तोने नजर लागी रे। याडी धर्मणी नजर काढी रे। याडी धर्मणी नजर काढी रे। याडी धर्मणी नजर काढी रे। हा, हा। याडी धर्मणी नजर काढी रे। देखो मार भाईयो, ये भजनेर इतिहास सांभळताणी म यात्रा बोलो को तो शिको सकोच रे। भगवान रामजी जाधव, इंदूर वडीती 11 रुपया, वसंत रावसाहेब राठोड, उंदूर सामुत 21 रुपया, वामन खेमाजी राठोड, उंदूर सामुत 21 रुपया, गणपत बद्धू राठोड, उंदूर सामुत 21 रुपया, भीमराव रामधन राठोड, उंदूर सामुती 21 रुपया, उंदूर सातोसात मारुती तुकाराम पवार, उंदूर सामुती 21 रुपया, ओर सातोसात बाबू मारुती जाधव, उंदूर सामुती 21 रुपया, श्यामराव रामधन जाधव, 21 रुपया, सोपान मारुती जाधव, उंदूर 21 रुपया, विठ्ठल मोतीराम, हा बेटा? हा, विठ्ठल मारुती जाधव, उंदूर सामुत 21 रुपया, गोविंद रामजी जाधव, उंदूर सामुत 21 रुपया। हा, के दिनो नी, मारुती तुकाराम पवार, 21 रुपया। हा, कैलासवासी हमार भाई शिवाजी रामधन जाधव, उंदूर सामुती सदा 101 रुपया आव। भाईयो, ओर आत्मान शांती मळलो कन म सेवा भायाकन प्रार्थना करू। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। टाइम है वो? महाराज की जय। देखो भाइयों, जिंदगी मिली सोने की, बार बार नहीं मिलने की। लकड़ी जल कोयला भई, कोयला जल भई राख। मैं पापीनी ऐसी जली, कोयला भई ना राख। वाह। सज्जन हो। हेलो। मुचकाडी महाराज करो थोडा। भाइयो, लकडी जर बळगी, तुकाराम महाराज केगे, साधू संत केगे मार भाइयो। हात मत लगा। क्षणोक्षणा हाची करावा विचार। वाह। तरावा पार भव सिंधू। हा, हा। नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य, खातो काळ सावधान। सावधान। हुशार रो, हुशार। रे रो। एन कच मार भाइयो। हा। किया सो काम। वा, वा। अन भजा सो राम, भजा सो राम। पण ऊ छे। हा। बापू। हा। खरो रो कोनी। छेनी, छेनी। खरो घी छेनी। Hello, hello. हा। डालडा भेळ नाके लाग, डालडा भेळ नाके लाग। तो जेरे सारू कच। हा। नाचे कूदे मा लोक सारी दंग छ, माई काळो ऊपर हारो। नाचे कूदे मा लोक सारी संग छे। भाई काळो ऊपर हरो रंग छे रे। नाचे कूदे मा लोक सारी संग छे। भाई काळो ऊपर हरो रंग छे रे। ए, असो कसो जग हेगो नकली जमानो, लावच पितळ पण वतावच सोनो। घर जान सीमा छेनी लगाडी दे चुनो। करताणी जमानो आज रांग छ। भाई काळो ऊपर हरो रंग छे रे। नाचे कूदे मा लोक सारी संग छे। भाई काळो ऊपर हरो रंग छे रे। ए, असो कसो जग वेगो नकली जमानो, लावच पितळ पण वतावच सोनो। हा। जान सीमा छेनी लगाडी दे चुनो। हा। करताणी जमानो आज रांग छे। भाई काळो ऊपर हरो रंग छे रे। नाचे कूदे माई जग सारी संग छे। भाई काळो ऊपर हरो रंग छे रे। हो, एन कच अड़दा छोड़ दे, पड़दा छोड़ दे, बिन पड़दे की बात। वाह। दुल्हन को दूल्हा मिला तो फीकी पड़ी बारात। हा, हा। काई कच? वाह। कबीरदास माऊली केगो। काई? माँ का देखा, भान का देखा। हा, हा। देखा सासू साली का। वाह, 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 वाह। इधर उधर सब दुनिया देखा। हा, हा। मगर नहीं देखा घरवाली का। वाह, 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 वाह। काई के लागो? हा। माँ का देखा, भान का देखा, देखा सासू साली का। हा। इधर उधर सब दुनिया देखा, मगर नहीं देखा घरवाली का। घर वाली का। भारी टोच टोचन बोल मेलो छू। हा। मैं बड़ा रे तू बड़ा, मचाया धिंगाना, जिस प्रभु ने जन्म दिया उसको नहीं जाना, भटक भटक के मर गया किसका भी नहीं। साधु संत बरका बरकान चलेगे भाइयो। चलेगे, चलेगे। सांभळन चावच। हावे। हा मालडान अन उत्तम महाराज आलडान काई फायदो छे? हा, हा। काने भराय दो, काने माई। भराय दो। दी भजन्या भांडरेच, वंदूर लढाईन मत देखो। हा, हा। वंदूर माईती काई निकळरो छे। वोन देखो। जको जतन करो, जतन करी। जरा सारू कच। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। ए हो, आजकाल जमानो कसो छ मार भाइयो, हा। असो कसो ई नकली जमानो, वाह। लावच पीतळ वतावच सोनो, खर्चान सीमा छेनी, हा। लगाली दे चुनो, लगाली दे चुनो। खर्चान सीमा छेनी। हा वय। छ काई देखो जमानेर माई। हा, हा, छेनी। पिसा छ ओतरा खर्च हो, कतराई पिसा। हा वय। हम भजन करा। हा, हा। पेना 25 वर्षेर काळ। वा। महाराज भजन छोड दिनो 20 वर्षेती। हा। ये तांडे माई आछे तर आवळ कच म काई करू जको, कुणसो भजन करू जको। हा भाई। आजही वो भजन मारो चालूच छे। चालूच, पण चालू। घणो टेन्शनेर भजन छ केताणी म एवढी वळो कोनी, एवढी वळो कोनी। जरा सारू कच मार भाईयो। हा। एन कच, सजन को सजन मिले तो चंदन में कपूर। वाह, वाह, वाह। दुर्जन को दुर्जन मिले तो भांग में धतूर, भांग में धतूर। ज्यादा विये तो लेणो। हा, कम विये तो देणो। कम विये तो देणो। हा वय। जरूर देणो। हा। जरा सारू मन वाटच की भा असे महात्मा मोर गाठ पडणो। हा वय। आणि आपणेन वंदुर कंती काहीतरी मळणो। मळणो, मळणो। केतानी म एक नवशिक्या भजन करी छु। हा भाई। महाराजेर मोट गाडी छ। मोट छ। महाराज बारक्यासो आटो छो फुटको शेवानेरो। हा। कडी कोंटा, कडी कोंटा दबा ले जाऊ छु। दबा? ले जाऊ। जरा सारू केर छ। हा। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। देखो, हाँ, रामजू काका, हाँ। देखो, भगवान रामजी जाधव भजन मुंगो को भिया, 10 रुपया रो कोनती अब। हाँ। भजन काई सस्तो रेगोच काई? तो देखो, ये भगवान रामजी जाधव, वो भाई सामुती 11 रुपया आवा, तरी एका दिनो परमेश्वर आने खाते दिये कर विश्वास मानू मार भाईयो। वाह। तो जेरे सारू भजन केरो छ। हा। फेरी वातेरी वळख भूल गे। वाह, वाह। मांग पड गे। स्वतः करे चांदा चढ गे। वाह, वाह। आणि आजकाल जमाने मा सोंग छ रे। माई काळो ऊपर हरो रंग छे रे। नाचे माई लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे रे। ए, खरी वातेरी वळख भूल गे। हा, हा। शान शोक फैसने मांग बढ़ गे। शैतान केरे चांदा चढ गे। हा, हा। ए आजकाल जमाने मा सोंग छ रे। माई काळो ऊपर हरो रंग छे रे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे रे। हो, खरी वातेर वळख भूल गे। हा। जे खरो हेतो, येन वळख भूल गे। आणि शान शोक फॅशने मांग बड गे। हा, हा। आणि स्वतःच केरे चांदाप चढ गे। वाह। जमानेम सोंग छ, आजकाल जमानेमा सोंग छ। हा। माई काळो ऊपर हरो रंग छ, हरो रंग। कोई प्रेमेती पेटे माईती बोलेनी। हा, हा। काळो रंग का केरो छु? का? पेटेम काळो। हा। ऊपर ऊपर सब जाने। हा, हा। अन अंदर का खुदा पछाने। हा। मायरो वळके वाळो भगवान छ। हा, हा। मारसरीक छोटा मीठो दाग बोल देन चले जावच। हा। पण तमने कुछ भरोसो केपरी करेर छे। केपरी करेर छे, केपरी करेर हम छे नी। ए भजन कीर्तनेन बकवाना करे, नाच तमाशार माई धास ताळी झारे, मद निशा दारू पीन हरे गार रे। वाह, वाह, वाह। अशी करणीती लोक सारी रंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे रे। असो। हा, तो देखो। हा, रावसाहेब बालाजी राठोड, रेवाळ आतेरोज, ओर सामुती 21 रुपया आव। आलादी केदणू भजना दचक जावच। मन पांडव प्रताप आयनी। हा। सांभळो, मन पांडव प्रताप आयनी, म भजन करू छु, पोथी वाचूनी। सांभळो, एर माई काई वच, कागदी मेळ हाती खेळ। महाराज को जको म पूर्ण खोटो मनावू छु अब। टोटल खोटो। अर्जुन लेन भगवानेन गो कोणती जमगो? भीम गोस। पांडव राजसूय यज्ञ मनेती कोनी किदे, नारद कोनी को, पंडू राजा 99 यज्ञ करमेलतो आणि 100वे सारू एक यज्ञ कमी वेतो। जना भगवान वोनून घर आयो, इंद्रप्रस्थेन द्वारकाती आन ऊ के लागो की भा हनु हनु करता हनु वच। 99 यज्ञ करेर ओर तमन्ना हेती, म्हणजे 100 यज्ञ। तो 99 यज्ञ कीदो आणि एक यज्ञ शिल्लक रेगो छ, आणि ऊ करणू लागच, करणू लागे। लागी काई लाताळी? लगाडे तमाचो। महाराज केरेच, बारक्यास बारक्यास हेते याडी वंदून संभाळी वंदून काई कळ, जरा संगेन काडी चिरन फेकाव जू टरको फेकन फेका कपडा नाही। नानक्यास नानक्यास हेते लागी काई लाताळी? लागी काई लाताळी? लगाडोच कचरो। पण जेरे सारू हाई मुंडेन भंड कसेन करला? जेरे सारू केर छ। हा। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। चार खानी मूत मयेनी। हा, हा। आज संधी मळी कोनी केनी। हा। कळताणी का वेळ गमारो, गमारो। नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। चार खानी मूत मयेनी। बोल भाई बोल। आज संधी मळी कोनी केनी। हा, हा। कळताणी का वेळ गमारो, गमारो। नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। हो मार भाईयो, पोथी पढ पढ जग मा भया, पंडित भया न कोय। हा, हा। कबीरदास महाराज के दिनो। काई? मन से पोथी आवच। हा वे। पांडो प्रताप पाणी पाणी आवच। हा, हा। आईने असो छे। आवच, आवच। मोठेपण कोनी कररो। हा। मार भाईयो, वा। आणि म जतरी वाते आबाल कोचू, हा। ओर पुरावो दूचू तमने, पुरावो दूचू। जेरे सारू केर छ मार भाईयो, काई? असो छंद लगावो छो, हा। असो छंद लगावो छो। वा। तो ये जिंदगीर कल्याण वे जाणो, कल्याण जम वे जाणो। न तो हाई जीवडा काई कामेरो छे, काई कामेरो। ओन कबीरदास केदो, मन भया हयाळी ध्यान आव जावा ते। हा। वो केलागो। काई? मार भाईयो, रात गवाई सोय के, हा। दिवस गवाया खाय। वा। हीरा जन्म अमोल था, हा। कोडी बदले जाय, कवडी बदले जाय। एखादी मेलाळी कोडी जर कधी वाटेन दका जाय, हा। आज धूड भरी भराई रेत, पण कोडीन वटाई शिवाय रेनी मनक्या। हा, वा। ओन धोतानी निर्मळ करन मेलच का, तो गावडी बिवडी जर बंधागी, हा। तो वर गळेम बांधच। पशु का पनैया हो, नर का कुछ नहीं, हा। नर ने करनी करा तो नर का नारायण हो जाए हो। जेरे सारू केर भजन कच, हा। चार खानी मा उत्तम खानी मनक्यार छ। हा वे। चार खानी मा उत्तम खानी। उत्तम खानी मनक्यार छ। वा। चार खानी मा उत्तम खानी। आसा संधी मळी कोनी केनी। हा। कळताणी का वेळ गमारो, हा। गमारो। मार भाईयो, नी तो जीवडा काई कामेरो, जीवडा काई कामेरो। अनमोलेरो मळो सेवास। भक्ती वे जावजो पास। पुन्हा छेडी रे आत आवळो ज्ञानी आवळो। यो जीवडा काई कामेरो रे। असो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। अनमोलेरो मळो सहवास। बोल भाई बोल। कर भक्ती, कर भक्ती वे जावजो। पास। पुन्हा छेनी रे आणो तमारो, तमारो, इनो जीवन काई गामेरो रे। असो छेदन गाल नामेरो, नामेरो। वा, वा। इनो जीवन काई गामेरो रे। आहो, अनमोलेरो मळो श्वास। हा। जना। वा। ए उश्वास। आपण लाचा श्वास। एन कच ओम सोम। तो देखो, 21,600 साधू संत कच। वा। एखादी कमी जास्त जर वेजाय, हा, तो माफी मागू छु। हा, हा। मा काही ओतरा वाचो हुयो माटी नव। नव, नव। पण केरो तात्पर्य, हा, हा। हाई अनमोलेरो श्वास। हा, वा। हाई श्वास चलेगो। हा। गाडी बंद पडगी। जना बस गाडी हा। बंद पड़ने वाली दुकान। वाह। हाई दुकान बंद पडेवाळ, दुकान बंद पडेवाळ। जरा सारू बारी छोडा दाडेरो आविष। वाह, वाह। माई गळ मेरे गळेन फास। वाह, वाह। पछ जन्म मरे वेला रो, वेला रो। ई जीवना काही गामेरो रे। आसो छेंदल गाल नामेरो, नामेरो। ई तो जीवना काही गामेरो रे। ए भारी दाडेरो मळो थोडा। माया गो मारो गळे मा फास। पछ जन्म मळ रे वेला रो, वेला रो। ई तो जीवना काही गामेरो रे। असो छेंदल गाल नामेरो, नामेरो। ई तो जीवना काही गामेरो रे। आओ, काही जन्मे मा भोगे जावेला। वा, वा। काढताणी फेको आला बला। कळताणी कावेळ गमारो, गमारो। ई तो जीवना काही गामेरो रे। असो छेंदल गाल नामेरो, नामेरो। ई तो जीवना काही गामेरो रे। हो, मार भाईयो। हा। अब पांडु प्रताप महाराज गायो। हा बर। बारक्या बारक्या छिच्यापर वेते। हा। सांभळो। लाताळी सांभळो। हा। महाराज को बारक्या बारक्या छिच्यापर वेते। हा बर। वनवासी बाल बच्चा। हा। याडी वधून जकोण पदरे आड गोकन पोसी। मोटो किदी, नानेती मोटो। हा, महाराज को। हा। पण म काई केरो छु सांभळलो। हा, सांभळो। चार दिशान चार भाई गे। गे। राजस्व यज्ञे सारू अमाप संपत्ती लागच। हावे। आणि चार दिशान चार भाई जाताणी हा। दुनियार लढाई मार मारन संपत्ती लाय, संपत्ती लियाय। पछ वो बारक्यास बारक्यास वेते काई? एलमानी धट मोठ्या। लागी काई लाताळी धोळे दब लटार मनक्या छ। मारा आदे बादे काळे छ, आदे बादे जांभळा हेगे छ, अन काई धोळे हेगे छ। हा। लागी काई लाताळी? तू जान पडी। जेरे सारू लगाडेर छे। हा। जन्म मनक्यारो छ। वा। हुशारीती मुसाफिरेवाळ लगा मत डाग मनक्या। बात बात रे चली जाय रे। हाळी हाळी तोन भूल जाय रे। आहो, मुसाफिर छा। दिदाडेर हाट करेन आमेले छा। हा। आज जवानी छे। वा। पण वो कच मार भाईयो। हा। बालपन में खेल गमाया, तरुणपन में काम। वा। बूढ़ेपन में हले मान, निकल गए अवसान। अब कब समरेगे राम, कब समरेगे राम। काई वातेती दचकणू लागच। सवार भजनेन भलाई मत बोले दी, विठ्ठल महाराजन काईच चाईनी रे। हा। काई माटी तास पकडन चालच, वोन कच भजन करी। हा वय। मन गरज छे पिसा आदलार। हा, हा। कोई दिया उसका भला, ना दिया उसका भला, बलाए उसका भी भला, न बलाए अन मन न बलाए जेरोई भला। हा वय। तो भाईयो, हा। हुशारीती वागेर छ, हुशारीती। वागेर। आपण मुसाफिर छा। हा। दी दाडेर पामण छा। वा। जेरे सारू भजन केरो छे। काय? हुशारीती मुसाफिर वाग। लगा मत जाओ गगन दरबे। पाच पाच वेळा चली जाए। जागे रे दादा रे जाए। हरी हरी तो न भूल जाए। जागे रे दादा रे जाए। हो, मुसाफिर हुशारीती वाग, लगा मत डाग मनक्या जलमेन। हा, हा। डाग जर लागो तो निकळेवाळो छे। कदाई निकळेनी, कदाई निकळेनी। लगा मत डाग मानव जलमे मा। हा। हाळी हाळी दाड चले जाय रे। से जागेर जतरे जाय। से जागेर जतरे जाय, हनु बेस जाणू लागच। हाव। आणि से जागेर जागरे जावच। सोबत काही आयेनी, सोबत काही आयेनी। चार खानीम जन्म मळो का कळेनी तोन। वा, वा। सच्चा अवतार लेन गेले जता जतान। वा, वा। ओरे बोलेरो पालन कर वाग, लगा मत जाओ। बात बात वेळा चली जाय। बात बात तो न भूल जाय। ए चार खानी जन्म मळो का कळेनी तोन। बोल भाई बोल। संत अवतार लेन केरे जता जतान। बोलेरो पालन कर वाग, लगा मत जाओ। बात बात वेळा चली जाय। हाळी हाळी तो न भूल जाय। हो, चार खानी माईर उत्तम खानी भाईयो। हा। चार खानीम जन्म मळो का कळेनी तोन। हा, हा। संत अवतार लेन केरे जता जतान। वा, वा, वा। ओंदूर बोलेर पालन कर वाग, लगा मत डाग मनक्या जलमे मा, जलम मे। तो देखो, मनक्या जलम छ। ढोर तो शिक जावच ढोर। हा वय। कतरी कतरा शिक जावच। हा, हा। वांदर शिक जावच, वांदर। वाघ से वांदरे पर कई पेट भररे लोक। हा वय। पिक्चरेर माई जकोण वाघ। हा। रमरे पिक्चरेर माई देखो। हा वय। घोड वायाम नाचरे। हा, हा। घोडून कळ जावच। मनक्यान का कळेनी? बळद्यान कळ जावच। दैय करन के तो आव जावच। आव जावच। पण मनक्या वर्रा रे। हट। फुर्र जावच। अरे सुदो आकतो फडान आवच, फडान। आवे। खरे सारू केर छे। हा। हुशारीती मुसाफिर वाग, लगा मत जाओ। हो। बेटा, नाम काई को रे? भुला गो। वयर माने ती। ध्यान रेनी। दिमाग काम करे चाल। हा, रमेश शंकर राठोड रेवाळो गंगाखेड। लालू नाईक तांडा। वा वा, लालो वाला। हा, वो तो, वो तेरे भाऊ, देखो, 101 रुपया दच। एक हाते दिनो परमेश्वर, अनेक हाते दिये सेवा भाया, ओर मनकामना पूर्ण करिये सद्गुरुनाथ महाराज की जय। ए चातक पक्षी हुशारीती आदर पाणी पीव। पार करे कागीती। छातीती कळताव। का सुतो निंदेन जाओ। लगा मत जाओ ग मानव जनमेम। वेळा चली जाए, जागे रे दादा रे जाए। हाळी हाळी तोन भूल जाए, जागे रे दादा रे जाए। हो, चातक पक्षी जेन काचा, चातक पक्षी हुशारीती अधर पाणी पीव। हा। तमार वावडीर पीनी, क्यालनेरो पीनी, खाळ्यारो पीनी, मरगेर बूंद पडिये। जनाज पीये। जना एक वेळे सालेर माई पाणी पीवच, ऊ भगवानेर लीला छ। हावे। तो ऊ पाणी अधरच पीवच। हा। जेती कच चातक पक्षी हुशारीती अधर पाणी पीव। हा, हा। सोनेरी पारख सागीती कळ जाव। वा। घसन देखच वोच दकाने परती लाव। हावे। अन वोच दकाने पर ले जाव। हा, घसन। तरी घसन देखच सोनेन कसोटीन लगाडन। हा। मोलच, मोलच। लहे। जेरे सारू काजळेती काळो एक कलंक भारी। वा, वा। लागो कलंक रे मार घेरी घेरी। वा, वा। ओरे सारू हुशारीती वाग। लगा मत जाओ ग मानव जनमेम। हाळी हाळी दाड चली जाए, जागे रे दादा रे जाए। हाळी हाळी तोन भूल जाए रे, जागे रे दादा रे जाए। देखो भाइयों, तो काई कच भजन। हा, हा। डाग का लागेत मत कच। का? भजन कच, काजळेती काळो एक कलंकच भारी। वा, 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 वा। काजळ सेम काळ। हा। आणि काजळेती काळो। काळो कलंक। हा, ओन कच कलंक। हा। आणि लागो कलंक रे मारा घेरी घेरी। हा, हा। का सुतो निंदेन जाग, सुतो निंदेन जाग। हाव कलंक केन लागो? केन? रावणेन लागो। वा। दुर्योधनेन कलंक लागो। हा। थेच थेचन मारे, थेच थेचन मारे। तो देखो, ए भजनेर इतिहास सांभळताणी ने केशव भगवान जाधव 21 रुपया, भीमराव रामधन जाधव 21 रुपया, सावळाबाईच काय? सरजाबाई। सावळाबाई कर मेलेच।